सर्वदेवकृतस्त्रीलक्ष्मीस्तोत्रम् क्षमस्व भगवत्यम्ब क्षमाशीले परात्परो शुद्धसत्त्वस्वरूपे च कोपादिपरिवर्जिते उपमे सर्वसाध्वीनां देवीनां देवपूजिते त्वया विना जगत्सर्वं मृततुल्यं च निष्फलम् सर्वसम्पत्स्वरूपा त्वं सर्वेषां सर्वरूपिणी रासेश्वर्याधिदेवी त्वं त्वत्कलाः सर्वयोषितः कैलासे पार्वती त्वं च क्षीरोदे सिन्धुकन्यका स्वर्गे च स्वर्गलक्ष्मीस्त्वं मर्त्यलक्ष्मीश्च भूतले वैकुण्ठे च महालक्ष्मी देवदेवी सरस्वती गंगा च तुलसी त्वं च सावित्री ब्रह्मलोकतः कृष्णप्राणाधिदेवी त्वं गोलके राधिका स्वयं रासे रासेश्वरी त्वं च वृन्दावने वने कृष्णप्रिया त्वं भाण्डीरे चन्द्राचन्दनकाननो विरजा चम्पकवने शतशृङ्गे च सुन्दरी पद्मावती पद्मवने मालती मालतीवनो कुन्ददन्ती कुन्दवने सुशीला केतकीवने कदम्बमालत्वं देवी कदम्बकाननेऽपि च राजलक्ष्मी राजगेहे गृहलक्ष्मी गृहे गृहे इत्युक्ता देवता सर्वा मुनयो मनवस्थता रुरुद्र नम्रवदना शुष्ककण्ठोष्ठतालुका इति लक्ष्मीस्तवं पुण्यं सर्वदेवैकृतं शुभं य पठेत् प्रातरुत्थाय सर्वं लभेत् ध्रुवम् अभार्यो लभते भार्यं विनीतां सुसुतां सतीं सुशीलां सुन्दरीं रम्या मतिसुप्रियवादिनीं पुत्रपौत्रावतीं शुद्धां कुलजां कोमलां पराम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनीं भ्रष्टराज्यो लभेद्राज्यं भ्रष्टश्रीलर्भते श्रियं हतबन्धु लभेद्बन्धुं धनभ्रष्टो धनं लभेत् कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठां च लभेत् ध्रुवं सर्वमङ्गलदं स्तोत्रं सर्वसन्तापनाशनं हर्षनन्दकरं शाश्वत धर्ममोक्षाश्रुतपदम् इति सर्वदेवकृतलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्।